Welcome to our second vlog. यार मेरी नहीं बनानी आप तो की कसमें भी गंदे भी लोग करो तुझे गजब बेइज्जती है। ये नहीं बंद कर जान दे यार मेरा वीलो कितनी बनाओ भाई दी यार ਨਾਲ ਬੋਲਣਾ ਨਹੀਂ नहीं कुछ तो मैं घर जा भी बोल लेना वॉइस ओवर कर मैं हिसाब लैने झक्का होंदा ਸਾਰੇ ਥਾਣੇ ਵਾਲੇ ਚੋਕਸ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜੀ ਜੀ ਬਾਬਾ ਜੋ ਸ਼ਕਲ ਹੀ ਡਿੰਗਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਤੇ ਨਾਲੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ 6 ਫੁੱਟ ਤੋਂ ਉੱਤੇ ਕਰਦੇ ਨਾ ਤੇ ਮੋਟਾ ਹੈ ਉਹ ਕੁਛ उधर दी बनाओ यार यार हम फ्रंट आ
Thanks for watching. Subscribe and like.